एक शहर म, याने कि बनारस म एक राजा रहय। ओ राजा हर एक दिन सुंदर रथ म चढ़ के उद्यान कति घूमे गए रहय भैया। रथ ला एक जगह खड़ा करके घूमे गए रहय, अउ एती राजा के पारिवारिक कुकुर ह रथ के चर्म अउ चमड़ा के रस्सी ला खा दिहिस गा। राजा घूम घाम के आइस, अउ एका देखिस त गुस्सा गे। अउ मंत्री मन ला आज्ञा दिहिस कि जहाँ जहाँ कुकुर देखे ह, सब ला मार डारा कहिस, सब कुकुर का मार डारा कहिस। पूरा रथ के चमटा अउ चमड़ा के रस्सी ला खा के गत का मार देहे हे। एकर आर्डर का सुन के सब कुकुर मन डेरा गे। गए रे ददा कहिस, अब जीव तो नइ बाँचे कहत हे। त कुकुर के जेन मुखिया रहय अघुवा, तेन ह सब कुकुर मन का कहिस के डरा मत कहत हे, मैं राजा सो जाहूँ अउ कहिहौं, अरे भाई, जेन गलती करे हे तेला दंड दे, अउ एक के चलते सब ला काहे दंड मिलय? मुखिया ह जाके राजा ला ये बात ला कहिस अउ पूछिस, राजा साहब कहिस कि सब कुत्ता मन ला मरवाए के आर्डर तो दे देहे ह, आखिर कुकुर मन के अपराध का हे? राजा कहत हे, अपराध? हम रथ के ऊपर के चमटा अउ चमड़े के रस्सी ल कुकुर मन खा देहे हे, त मरवाए के आर्डर देहे हंव, अउ जहाँ जहाँ कुकुर दिखा, ओका मार देवा, ये आर्डर हे। त कथे, मालूम हे कोन कुकुर ह खाए हे? राजा कथे, मालूम तो नइ हे। त बेकसूर का मारना अच्छा बात हे? अरे, त आखिर कुकुर ही ह तो खाए हे ओला। त मुखिया कथे, का अइसे भी कुकुर हे जेला नइ मारे जात हे? त राजा कथे, हाँ, हमर घर के कुकुर ल नइ मारना हे। त मुखिया कहिस के एकर मतलब तैं पक्षपात करत हस, राजा होके निष्पक्ष नइ हस। राजघराना के कुकुर बर कोई दंड नइ हे, हाँ, बाहिर कुकुर बर दंड हे। राजा चुप। आगे फेर कहत हे मुखिया कुकुर ह कि राजा साहब कहिस कि मोला पता हे कि अपराध कोन कुकुर करे हे, अउ ए अपराध तो राजघराना के कुकुर ह करे हे। राजघराना के कुकुर? हाँ, सबूत का हे? त फेर मुखिया कुकुर ह वो कुकुर के पकड़ के लाइस अउ कथे, दे हरे कहिस, एही ह खाए हे कहिस, चमटा ओका रस्सी का। त कइसे म सिद्ध होही? त फेर कहिस, ओ कुकुर बर एक ठी दवाई करत हंव कहिस, मट्ठा अउ तिनका ल मथ के ना कुकुर के पियाइन, त कुकुर ह चमटा सहित ओ रस्सी के उल्टी कर दिहिस। त ए कहानी का गौतम बुद्ध, भगवान गौतम बुद्ध सब आदमी मन का कहत हे कि सज्जन वृंद, एक राजा के कर्तव्य होथे, ओकर न्याय सब बर समान होना चाही। सही अपराधी ला दंड मिलना चाही, चाहे मंत्री रहय के राजा, सबसे पहली ओह इंसान होथे। पद म रहि के अपराध करे के अपन घर घराना के मन अपराध करय, एकर मतलब सबका सजा मिलना चाही। ए नहीं के अपराधी ला छोड़ना चाही। ए नहीं के हमर घर के आदमी ए, कि हमर पार्टी के आदमी ए, तो का छोड़ दे वाला काम नहीं करना चाही। राजा के हर काम ह निष्पक्ष होना चाही। अइसे कहिके ए उपदेश का भगवान ह दे रहे हे भैया। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।